कमरछठ तिहार में का का होथे, बता ना। बताओ। हाँ। काली बिन जांता, बिना नांगर बइला के चाउर खाही। चाउर खाबे। पसहर। अच्छा, पसहर चाउर। हाँ, अउ ना भैंस के दही। अच्छा। त ना ओला खाही। त वो का कथे ना, त वो हा उही में का कथे ना, वो सगरी मेर जाबे। त वो में ना लोग लइका ला अइसे पोतनी मारथे। अच्छा। अउ सगरी में लइका मन ला गोड़ में बोरथे, सगरी में। हाँ, हाँ। अइसे। पानी लाबे, अब बेटी बेटा नहीं होत होही, तेनो होही। अच्छा। एकदम भगवान शक्तिया हे। अच्छा। मोर मितान चैनल। जय मितान, जय किसान। मोर मितान चैनल, धन्यवाद। ये मैं देखता हूँ आप मन के चैनल ला। अइसे? हाँ, बहुत बढ़िया लगथे भाई। का देखे हस? बहुत सारे कार्यक्रम, बाजार वाजार मन के नजारा, पान वगैरह के, अच्छा। आम वगैरह के। देखता हूँ भाई, बहुत और सब बढ़िया भैया? बहुत बढ़िया, हाँ। देखे रहा वीडियो ला? हाँ, देखे रहा ना। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। आज मोला मिले हे मौका मोर मितान चैनल के व्लॉगिंग करे बर। आज हमन बताबो आप मन ला सब्जी के रेट का का हवे। कौन गाँव हरे? ग्राम गभरा और यहाँ बाजार हो रहा है घिरघोली में। घिरघोली बाजार में सब्जी मन के का रेट चलत हे, बिल्कुल बताही भाई हा, आर्यन भाई हा। तो आज आर्यन भाई हा घिरघोली बाजार ला घुमावत हे। ये दे देख सकते हो, और घिरघोली जो है खैरागढ़ छुईखदान गंडई नवा जिला के अंतर्गत आथे, पुराना जिला जो है राजनांदगांव। आज घिरघोली बाजार आए हन और का चलत अभी सब्जी मन के भाव ला आप मन ला पूरा बताबो। बहुत दिन बाद बाजार हाट के वीडियो शूटिंग करत हूँ मैं ह, और घिरघोली बाजार के वीडियो एक बार बना चुके हूँ मैं ह, फिर भी आज अउ बनात हूँ, काबर कि ओ दरी बनाए रहेन त सब्जी मन के अलग भाव रहिस हे, अभी अलग होही। और देख सकते हो आप मन ह, कहाँ तोर झोला ह? अरे मंगा तो मैं पकड़ के लात हूँ। जा झोला। ये देख सकते हो आप मन ह। कैसे लेबे का सब्जी उब्जी? हाँ। का भाव चला टमाटर मन के? 20 रुपये किलो है अभी। 20 रुपये किलो है का? हाँ। ये देख सकते हो। भिंडी कैसे रुपये किलो बा? भिंडी के? बगैर छांटे 20। बगैर छांटे 20। छांट के 30। ए, झोला धर के आगे आर्यन भाई हा। आर्यन भाई झोला धर के आगे हे और सब्जी लेना हे कहाथे, गभरा ला आए हे। कैसे का? घिरघोली में आलू के रेट कुछ? आलू 30 हे। अच्छा, लेथा जी? आधा किलो लूहूँ कहा भैया, आलू ले। आर्यन के संगवारी हरे। और सब बढ़िया भैया? बहुत बढ़िया, हाँ। देखे रहा वीडियो ला? हाँ, देखे रहा ना। घिरघोली के एक बार बनाए रहे हो? देखे रहे। हाँ, अउ बनात हन ये दे। हाँ, ले ना, देखा। घिरघोली बाजार के वीडियो के अपार सफलता के बाद पार्ट 2 लात हन। हाँ। तो बिल्कुल बने रहो वीडियो में और आनंद लो घिरघोली बाजार के। भैया, मोर मितान चैनल। जय मितान, जय किसान। मोर मितान चैनल, धन्यवाद। ये मैं देखता हूँ आप मन के चैनल ला। ऐसे? हाँ, बहुत बढ़िया लगथे भाई। का देखे हस? बहुत सारे कार्यक्रम, बाजार वाजार मन के नजारा, पान वगैरह के, अच्छा। आम वगैरह के। देखता हूँ भाई, बहुत बढ़िया। कौन गाँव रहिथो? ये पड़ोसी गाँव गभरा। गभरा। हाँ। कुंदरू कैसे, तेला पूछ भैया। कैसे? 40 रुपये किलो है यार। कुंदरू है? हाँ। अब ये है? 10 रुपये 1 किलो। अच्छा, 10 रुपये। चल, चल, टमाटर के का रेट है? मैं वो दे मेरा, वो हाथ दे चाट वाले मेरे। टमाटर के रेट 15 रुपये है भैया। ये देसी टमाटर, देसी, एकदम प्योर देसी, देसी टमाटर के 15। भांटा, भांटा 20। भांटा खाबे जी? नहीं खा जी? काबर का कांटा करथे? अभी जो है तिहार आथे, कमरछठ तिहार। हाँ। कमरछठ तिहार है नहीं, काली जा? काली कमरछठ। काली कमरछठ तिहार है। और एखर सेती तिहार में एखर जरूरत पड़थे, है नहीं? काला धरथे ओमे? एमे? लाई, हाँ, अब एला का कथे? कमरछठ चुरकी। कमरछठ चुरकी है, सूपा है, दे, सब हवे बांस के बने हुए। अउ कमरछठ तिहार हमर छत्तीसगढ़िया तिहार हे नी दाई? हाँ। कमरछठ तिहार में का का होथे, बता ना। बताओं? हाँ। काली बिन जांता, बिना नांगर बइला के चाउर खाही। चाउर खाबे। पसहर। अच्छा, पसहर चाउर। हाँ, अउ ना भैंस के दही। अच्छा। त ना ओला खाही। त वो का कथे ना, त वो ह उही एमे का कथे ना, वो सगरी मेर जाबे, त ओमे ना लोग लइका ला अइसे पोतनी मारथे। अच्छा। अउ सगरी में लइका मन ला गोड़ में बोरथे, सगरी में। हाँ, हाँ। अइसे। पानी लाबे, अउ बेटी बेटा नी होत होही, तेनो होही। अच्छा। एकदम भगवान सरतिया हे। अच्छा, तो कमरछठ महाराज। संतान सुख के कारण ये कमरछठ तिहार ला मनाथे गा, है नी? अपन लोग लइका के सुख शांति के लिए। हाँ, वो ना, हाँ। हाँ। पार्वती महादेव महाराज हवे बेटा। हाँ, हाँ। हंसकट्टी देवी अपन अपन जनम धरे, तेमा नाव धरा हे बेटा। हाँ। दूधे खा, दूधे चाय, वो जब आशीर्वाद। हाँ। अब जे चाउर नहीं खाना हे, हाँ। जोते जिनिस ला काली नहीं खाना हे, अउ जोते भी हम जाना नहीं हे। हाँ। अतका कन चाउर ला 20 रुपया में लेथन, अउ अतका कन ला 2 साल जोगी भीख मंग ले चाउर ला लेथन। अउ एकर ना 12 महीना में पावन एक एक ना, ये चाउर ला लेथन। ना, धर के लेगही। अच्छा। तेला मस्त सगरी में बोर के बाखा मारबे, मारथे दाई ददा। हमू मन मनाथन, बिचारपुर के हरन। आ, ये लट्ठा के लट्ठा के हरन ना। हाँ। कोन गाँव के हरस तें दाई? मैं इही गाँव के। इही गाँव के हरस? का नाम हे? मोर पंचवती। पंचवती ना, हाँ, कमरछठ तिहार मनाथन, गाँव गाँव में घलोक मानथे, शहर में घलोक मानथे मनइया मन ह। अउ लोग लइका के सुख शांति समृद्धि के खातिर एला मनाए जाथे, है नी? हाँ। एक दिन नियम हे। एक दिन नियम हे। चाउर नहीं खाना हे। हाँ। पसहर चाउर। पसहर चाउर। हाँ, पसहर। इसमें में रेंगना हे। हाँ। ना नांगर बइला के जोते नहीं। हाँ। तो ओला कीरा कांटा ला देख के ओमे रेंगबे झारे बर। ठीक, अइसा नहीं दादा। जी, बहुत बहुत धन्यवाद आप मन के। अउ देखे हो आप मन ह, दाई मन ह बढ़िया बताइन हे, सुने हो। हाँ। भैंस के दही लगथे। हाँ, भैंस के गाय के नहीं खाना। गाय के मत रखबे कहीं के नहीं। अच्छा, भैंस के दही रथे। हाँ। तेला रखथे। भैंस के गोबर के ना ओखरे नहीं गौरी गौरा बनाथे। अच्छा। हाँ, माटी के दिया चूल्हा बनाथे, भौरा बाटी। 20 रुपया, 15 रुपया में लेथन। हाँ, एक दिन बर ओतेक महंगा रथे। का कैसे करबे? पावन में ना। हाँ, हाँ। पावन में आथे वो चीज। हाँ, पावन में। हाँ। भैंस के घी में हूम देथे। हाँ। अच्छा जी, देखे हो संगवारी, कमरछठ तिहार ला हिंदी में हल षष्ठी कथे, हाँ। अउ हमर छत्तीसगढ़ी में कमरछठ। हाँ, हाँ, हाँ। अउ मतलब 17 अगस्त, 17 अगस्त के बढ़िया गांव-गांव में ये तिहार ला मनाथे, गांव में घलोक मनाथे अउ शहर में घलोक मनाथे मनइया मन ह। अउ महिला मन ह रथे, उपास घलोक रथे का? हाँ, है नी? उपास रहिथे। उपास रथे, शाम कन पूजा पाठ करके खाथे। हाँ, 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 हाँ। पसहर चाउर ला खाही। हाँ। बिना नमक के। बिना नमक के रथे, हाँ। हाँ। पसहर चाउर ला जो बनाए रथे, वो बिना नमक के रथे। दही, भैंस के दूध हे, भैंस के, वो में खाथे। अच्छा। अब के मन ना शक्कर डाल देथे, अब चाय पिए, हमन अपन पहाड़ में रहन ना, हमन निमगा इसने। दूध पी, चाय पीना भैंस के। अच्छा। ठीक, ठीक, ले दाई, बहुत बहुत धन्यवाद।